ररिया ताहिरे चढ़ी के बाजी रोए हो ए गंगा मैया अपनी लहरिया मोहे दे डूबी धसी मरी जईती किया तोरे दिवाई नैया दुख किया रे ससुरवा दुख हो ए दिवाई किया तोरे कांदारे विदेश कवन दुख नहीं मोरे गंगा मई नहीं हारा दुख नहीं रे ससुरवा दुख हो ए गंगा मैया सात बलक राम दिहले सातोर ले गंगा मैया अठारे गरब अवतारता से के भरोसा नइखे चुपा हो खाए दिवाई चुपा हो खजानी रोई मारहूँ हो दिवाइया अपन कुख हमार भीतर रे जिया करबो तेला उधार ना पाए चाहो ए गंगा मैया को खिया के नारे उधार कोखिया दुखाया हे कोखिया दुखाया हे बाबूजी रहन तो सभी सब कथा उथा कहवावत रहन। हम चल गनी पढ़े अब पढ़ाई लिख के अब नौकरी के फरम बने तो हमार जजमान बनी जाए ना राहुल बाबूजी के केहू दोषी नहीं के बन राहुल बाबूजी पीस रहनी की और तब कथा वार्ता में हमारा मन नहीं गला जजमान बनी जाता पूजा करा खतिया गई ना का करी मैंने अपन दोस्त मिटा खाती अपन कई जरूरी बात तई बताई पूजा करे जरूर ले आ कथा सुनम जा के हुआ भी दे अरे जजमान रो सब ए मैं जी छोड़ी जा पंडित जी के चली जगन करब वही ना ताप के दान में पूल ठीक कोई बा वो खातिर आ मैं जी कहि रहू ना त कह दहो जोरा लिए एगो सियार आ दोनों जनी बहिन रली जा त चिल हो आ कहली सियारो कहली मैंने तो के बोलाव रही जा मम्मी जी सुन ए जा सब लोग लइका आला बैठल बाटे तमे बाजी का जरूरत पइला के चला बाजिन के जीवतिया माई दुख बुझी हम तार और बोला तनी झाझा 24 घंटा जहाँ रहे खाली रोवते रहे माने ये रोवला के जे बिपत पड़ल बाटे जीवतिया माई ले उतंग तनी बेचारी के गोद भर हम जीवतिया तू माई घर में से तोर हिम्मत कैसे भइला निकल के आके ना ना बोली जान जाती बेचारी आइल बड़ी हो पूजा हो जाए लाई शर्म कम ना के लाई शर्म ना तो जाय दी जा बोली जा मत बेटिया माइटी हां के बेटा देहनाज के बड़ी सारा देने मम्मी जी बताई हो जब जब हंसी हम जीते माइटी है चुप रह न तिरो अगर इनकर कृपा में रही तो हमरा लाइक जरूर हो कि हम अपन हमरो के माई कही माने हमके भूखल में जे तो रोवाई सुने खातिर की है गीत तो गावे खातिर में जा कथा सुने खातिर की हां चुप हो जा तो का तो हिसाब तो घरे चल के करत नहीं ना ना काम जन कर मर जन कर न मर जा
जीते माई उनका पसहाय हुई ना एमे जी कथा बाजी कही ना कह जाला हरदम रब पतो ही ना है जी बाजी नौरा कहता गोदी नहीं दे दिन ना कह चली ना कथा कहीं जाए आप सब उनके छोड़ जाए ना एकरा हटाई दे जैसे ना जाए दी जाए ना जी। ना दी जाए ना कह जाला दादा मम्मी जी के करे जावे के निकल जल्दी जा पूजा पट में हरभस्ट करे खातिर ज्यादा फोन करे लगल बेचारी काहे उल्टी होता रे जीते माई बुझले बा हां उनके तो बुझ दे खाली मैं के स्थान पर बड़ी चल बैठ के कथा सुन हां जीते माई अब बैठा हो जा बैठा एमे जी कथा तो कही दोनों जनी बहिन रहली जा त चिल हो रहली त तवन धर्मी रहली आज जवन सियारी रहली तवन पापिन रहली चबात खात रहली हाड़ मास अच्छा हां अच्छा जीवती में आइल बड़ी का हां उहे आइल बड़ी तितली बन के आइल बड़ी ना गली है उनका के तो कहली ना सियार और चिलो लेके बहिनी हमू जीवतिया भूख तो कहली कि बस सियार माकुर के जब तू जीवते भूख बर्दाश्त होई तो कहली कि हाँ हमरा बर्दाश्त होई ना तू जल भूखी है कहली ना हम भूख है तो ई रली नीचे सियारो आ उ रली ऊपर फेड़ा पर खोंढारा में तो कहली ना कि अब तो भूखली अपन नहैली धोली आई फेड़ा पर बैठली नीचे मानी में राजा के लड़कन मुँह रहलन आ उनके के लेके घिसिरा के वही में धर देले रहली आ कुछ रात बोल तो लगली चबाए तो कहली ना चिल हो ऊपर लेके बहिनिया तो का रे बहिनिया आ तो तोरा मनिया में चरा चरा बाजता तो कहली के बहिनिया भूखल पियासल कबो भूखे के ना ए करे घूमतन त ई पलई बाजता ए करे घूमतन त ई पलई बाजता कहली कि ठीक बा देखी ह पलई बाजता त अब उनकरा लड़का 8 गो भइलसन चिल्हो के 8 जी गइलसन आ सियारो के 8 गो भइलसन तो 8 मर गइलसन त कहली कि हम तू ही चबैले बड़ी कहली कि ना त राजा रानी घरे जन्म लिहलन जा दूसरा जन्म में चिल्हो बनली ओकर चेरिया उ बनली ओकर रानी सियारिन त गोली जाना तो उनका वो जो उनका 7 गो बेटा भइलसन बनिहरिनिया के चिल्होरिया के आइन का ये गहुना तो ओकर लड़का जा सन अब बनिहारिन रहबे कइल तो जा सो जा सतैका करे कि जहर दे माहुर दे ऐठे ई सियरिनिया करत ओकर सातो लड़कन के मुँह लगल बा कि मुँहे ना दिहली जुतिया माई कहली कि ना ई ना होई तब कहली के बहिनिया ओ जमाना के तू ही सियरिनिया हई खइले बड़ी साड़ा मसुआ तो तोर कैसे जिया देख हम धर्मी बानी हमर भई हमार जिया तड़सन जीवतिया माई सब पर भाला कर बेचारी के आचारा खोल दे हां तब का न तो रहा जुले एमे जी तब हो गइल न तब चले के ना हाँ तब का कइल जाई अब कथा चली सुनी पंडित जी का चीज लेवे खातिर बैठल बनी चली पंडित जी का कुल दक्षिणा दे ही जा तब जाई जाना तब फलित ना है रह सब के तो रउआ जब बैठल रही जब घरे जाता नहीं ले लेके आवल जाई अरे का करबो ई करे में लगे ना द अच्छा एगो केला एगो से हाँ हां पंडित जी का कुछ हो दे जाते ठीक है रख दे पंडित जी तो कुछ कोई नहीं है जी तो पंडित जी का देते पंडित जी कुछ कैला से ना होला पंडित जी के दान पुण्य कैला से मरंती होला लागला सोहार के गोड़ लागी जा पंडित जी के गोल लागला पंडित जी के लागला रो सब लगली जा और सास के लागी सासू जी के लागला खूब भगवान दस देते मन रहा जीवतिया माई कहा के दे रोजा रोजा मन जीते माई खूब भगवान बेटा दस खुशी रही जरा सबके मनोकामना पूरा हो बुचिया के पीछे आ जाओ बोला तो जी दीदी 10 भगवान जी तो फ्लोर रहता जैसे चलो